भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुति वनारी अंजनी सूता रामदूता प्रभञ्जना महाबली प्राणदाता सकला उठवी बले सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीननाथा हरिरूपा सुन्दरा जगदन्तरा पाताल देवता हन्ता भव्यसिन्दुरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवन्ता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजाङ्गे उचली बाहो आवेशे लोटला पुढे, काळाग्नी का देखता कापती भये ब्रह्माण्डे माईली नेणो आवळे दन्तपङ्कति नेत्राग्नी चालिल्या ज्वाला भृकुटी ताठिल्या बे पुच्छते मुरडिले माथा किरि कुंडले बरी सुवर्णकटिका सोटी किंकिणी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपत पाहता मूठे महाविद्युल्लते परी कोटि च कोटि उड्डाणे झेपावे उत्तरे कडे मन्द्राद्रिसारिखा द्रोणु क्रोधे उत्पाटिला आणिला आगुति नेला आला गेला मनोगति मनाशि टाकिले मागे गतीशी तुलना नसे अणुपासो नि ब्रह्माण्डा ये वढा होत जातसे तयासि तुलना कैसी मेरु मान्दार कुटे ब्रह्माण्डा भोवते वेढे वज्रपुच्छे पुच्छे करूशके, तयासी तुलना कैचि ब्रह्माण्डी पाहता नसे देखिले डोळा सूर्य सूर्यमण्डला वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमण्डला धनधान्य पशुवृद्धि पुत्र, पुत्र पावतीरूपविद्यादि स्तोत्रपाठे करुणीया भूतप्रेतसम्बन्धादि रोगव्याधि समस्त हि नासति तूटति चिन्ता आनन्दे भीमदर्शने हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बली दृढदेहो संख्या चंद्रकला गुणे रामदासी अग्रगणु कपिकुळासी मंडणू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष रामदास इति संकट निरसनं। मारुतिस्तोत्रम् सम्पूर्णम्